मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोंडागांव म मक्का खरीदी के करिन शुरुआत, 400 करोड़ के विकास कार्य के घलो करिन शिलान्यास। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज कोंडागांव जिला म मक्का खरीदी के उद्घाटन करे के संगे संग 403 करोड़ रुपए के विकास कार्य के लोकार्पण घलो करिन। एमा नवनिर्मित बस स्टैंड, सेंट्रल लाइब्रेरी, आदिवासी विकास भवन समेत कतकोन विकास कार्य शामिल रिहिस हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह जल आपूर्ति बर 88 करोड़ रुपए के लागत से बने अमृत मिशन के विभिन्न निर्माण कार्य के भूमि पूजन करिन। हड़ेली से कुदूर तक के बनइया सड़क के भूमि पूजन घलो करिन, जेमा करीबन 26 करोड़ रुपया खर्चा होना हे। उहें, मुख्यमंत्री ह अलग-अलग कल्याणकारी योजना के हितग्राही मन ल 13 करोड़ रुपया उनखर खाता में जमा कराइन। संगे संग करीबन 250 युवा मन ल उनखर नौकरी के नियुक्ति पत्र घलो दिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि कांग्रेस सरकार ह पाछू करीबन 5 साल के कार्यकाल म हर वर्ग के विकास अउ कल्याण के सुरता करत उनखर बर पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए हे। इही कड़ी म कोंडागांव जिला म घलो विकास कार्य शुरू करे गे हे, जेखर फायदा अवइया दिन म इहां के लोगन मन ल मिलही। हमारे जो मक्का उत्पादक किसान हैं, उसका आज मक्का खरीदी की शुरुआत आज से प्रारंभ किया गया। इसके लिए मैं आप सबको बधाई देता हूं, शुभकामना देता हूं। टेस्टिंग का काम चल रहा है, उसके लिए खरीदी और इस मक्का प्रोसेसिंग प्लांट से जहां 300 लोगों को रोजगार मिलेगा, वहीं 80,000 लीटर एथेनॉल का उत्पादन होगा और इसके लिए प्रतिदिन 210 टन मक्के की आवश्यकता होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।